जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं जय मां झिलाही गोपी किशन नाच पार्टी, ग्राम चरोटा अंगारी, जिला बालोद, छत्तीसगढ़ वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक अउ कॉमेडी से भरपूर पारिवारिक गम्मत सुमत के घर। त चलव संगवारी, देखथन सुमत के घर के भाग 1। फिकर नहीं हे, आज तो ते घर में आ ले ले सियान, तब मैं तोर मजा ल बतात हूँ। मैं माईलोगन के जात, घर के काम ला देखथों, खेत खार के काम माड़ जाथे, खेत खार के काम ला देखथों, घर के काम माड़ जाथे। आज तो ते घर में आ ले ले सियान, तब मैं तोर मजा ल बतात हूँ। आइए बबलू, आई तोर बाबा ल देखे हस का बेटा, देख लेबे, जल्दी बलात हे, इसकी बता देबे गा। आइए सिया, आइए आबे सियान आबे वो। ले देखिया। हाँ दीदी। ये डोकरी फेर काकर संग में झगड़ा होत अइसे लागथे गौकिया। कोन जना के अगर तो आदत हे अइसने हे। जी हाँ, देखबे ते किटिर, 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 किटिर। कलाकान हो जाथे बाबा, एकर नाम। चल ना, एक जा घट्टा देख लेतेन कथों या। चल ना, जाथन या। चल या। आई सियान दाई। आई का बेटी? तोला कतरो कबे या चुपचाप घर में रहे कर कहिके, सियान सब रथ बैठ के कहिके, फेर गली में निकाले सब काकर सन में झगड़ा लड़ाई होत हे। आई मैं काकरो साथ झगड़ा नहीं लागो बेटी। सबेरे खोए ततका लेके तोर बाबा हा गे हे। हाँ। अतका बेरा हो गे घर में दिखत नहीं हे। आई। तेकरे सेती ओला गली डहर खोजे बर जात रहे हो। ये दई। तब बाबा अतिक ले घर नहीं आए या? आई तोर बाबा घर में नहीं आए हे बेटी। ये दई। ले देखे टूरी अतिक ले घर में नहीं आए कथिया। मैं जानता हूँ। कहाँ गे था? ओ तो बाबा वहाँ पाटन डहन जात रहिस या। आई। पाटन डहन जात रहिस हे? ता? ये दिया, ये टूरी देखे हो कथे पाटन डहन जात रहिस हे कथे बबलिया। आई तोर बाबा कहाँ जात रहिस हे? पाटन डहन। आई त पाटन डहन काबर जात होही बेटी? हमर गाँव में मड़ई होए वो, सबो घरो घर सगा सोदर आत हे। हाँ? त वो गाँव ला छोड़ के काबर पाटन जात रहिस होही दाई? आई, मोखा ले सगा हे तीन झन तिकर मन बर गिस होही या व्यवस्था पानी में। आई व्यवस्था पानी बर? का? आई त मोखा के सगा हे ते मन त अपन व्यवस्था पानी लेके चलत हे। आई। त वो काबर गिस होही दाई? ले देखिया, गाँव के मड़ई ए, गाँव सगा हे, त कइसे ओकर मन बर व्यवस्था पानी नइ करिया, त उहाँ कहाँ आई त गिस बढ़िया करिस बेटी। हाँ? सांझ हो गे, त अतका बेर ले घर में नइ आतिस हे। आई, आ घला गे, तोर कनी संग रे बाबा तिया। आई, तोर बाबा मोर संग नइ संग रे बेटी। ले देखे या, ये कइसने नइ जाने डोकरी गौकी दिमाग से। हमन मड़ई घूमे ल जात रहेन ना दीदी। हाँ, मड़ई घूमे जात रहेन, ततकी जन देखेन गौकिया। हमन देखेन या। आई तोर बाबा ला? हाँ। आई त एक झन रिहिस, त कोन कोन रिहिस बेटी? ओमन तीन झन रिहिस ना दीदी। आई तीन झन रिहिस हे? आई गाँव सियान रिहिस होही बेटी। बड़े सियान मन रिहिस हे, बड़े बड़े सियान रिहिस हे। बड़े सियान मन रिहिस। आई बड़े बड़े सियान मन रिहिस हे। आई उप सरपंच, सरपंच, वार्ड पंच मन रिहिस का बेटी? हाँ, त ओमन सलवार सूट अउ फराक ला पहिन के मड़ई घूमे। आई टार दाई, कइसे गोठियाथस बेटी? तब आज सरपंच सलवार सूट पहिन के मड़ई में जाही दाई? त ते ओइसने कहाथस, ते कइसे दिखात या? ओइसन बात नहीं सियान दाई। मार दू झन टूरी सन में मड़ई घूमे ल गे रिहिस या बाबा। आई मड़ई घूमे ल गे रिहिस हे। हाँ या। आई बढ़िया बात हे बेटी। मड़ई घूमे ल गे रिहिस हे। हाँ। त मड़ई घूमतिस अउ सांझ के घर में आ जातिस हो। आई। त मड़ई में गे त धक्कच भर ल खाही। आई, अउ का का खात रिहिस बेटी? नाश्ता पानी खात रिहिस बढ़िया। आई नाश्ता पानी खात रिहिस हे। त या? आई त उही ल मोला कतिस बेटी, घर में कहीं कुछु बना डोकरी तिहार बाहर अइसे कहिके, घर में बना रहते, दूनों झने बइठे तइसे बइठ के खा डारते बेटी। घर में बने बइठ के खा डारते, सबोच बात ह बने छे या। त ओ टूरी मन हा बने सुंदर अकले मड़ई में घूमे लेगिस बाबा ला। अउ होटल में नहीं, वहाँ गरमे गरम मिर्चा भजिया ल मंगाइस या सियान दाई। आई वाह, ये देखा रस्ता में बेटी मिर्चा भजिया बनात रहा हे, बरा बनात रहा हे, आलू गुंडा बनात रहा हे वो। हाँ, ते ओमन नहीं मिर्चा भजिया ल मंगाइस गौकिया ही। आई मिर्चा भजिया ल मंगाइस? हाँ, सियान दाई। आई त वो डोकरा के प्लेट ला खा डारिस होही बेटी। आई तीन प्लेट मंगाइस सियान दाई। आई तीन प्लेट? हाँ। आई वो तीन प्लेट लेके खा डारिस दाई। अउ दू झन टूरी तिकर मन सन में खाइस कथों। आई हाँ, वो दू झन अउ तिकर सन करे तीन प्लेट मंगाइस का। हाँ, फिर पहिन के बात ला समझिस गौकी सियान के दाई। त ये दे, अइसन हरे, बने तीन प्लेट हेर मंगाइस या मिर्चा भजिया ला, अउ मिर्चा भजिया ला बाबा ह बने खात रहय, त का मतलब ओ टूरी मन हमर बाबा ला अइसे दबा के बइठे। आई कइसे गोठियाथस बेटी? ईमान से मैं जतका बेले सुने ततका बेले कइसे लागत हे तेला मैं ह जानहूँ। हाँ दाई। आज तो डोकरा घर में आ ले ले बेटी। देखे ला या। डोकरा ये घर में रहा चाहे मैं रहा बेटी। हाँ, सियान दाई। ते 10 रुपया कहीं चीज ला मंगाबे त घर में ननासी नहीं आए। हाँ। अउ वो दुखाई मन ला देख ले मारवा होटल में बइठार के नाश्ता पानी करवात हे बेटी। ते हनी बाबा ही ताने ओला खाना पीना ओकर बंद कराबे, हमन चलथन, काकरो घर ला लड़वाना नहीं चाहना दीदी, चल दीदी। आई बने बात कहे बेटी, मोला बता बढ़िया करे वो। आज तो तोर बाबा ल घर में आ ले लेन दे वो। अउ रस्ता म संघरहू, जल्दी बला हे, बता देबे बेटी। ठीक हे, काबर का हो, जात हन। ले जाओ त दाई, अभी नहीं आही त 2 दिन के बाद घला आही, फेर ले जाओ। हाँ, ले जाओ। ते चिंता मत कर सियान दाई गौकिया। आज तो ते घर में आ ले सियान, तब मैं तोर मजा ल बतात हूँ। आइए सियान, आई आवे सियान, आवे ओ। अरे यार, काका मत कर नहीं के जाते कान खोलो, खोलो भैया, बहिनी बेटी का हो या? देख ले, बस इतना जबान से बोल रहा। सब एक खोलो, खोलो भैया, डॉक्टर। आई आवे, मौसी आवे हो। खोलो, खोलो भैया, डॉक्टर। नाची जेना। खोलो, खोलो भैया, डॉक्टर। नाची जेना। खोलो, खोलो भैया, डॉक्टर। नाची जेना। आई देख ले, हमर का डोकरा आवत हे, तइसे लागत हे। आज तो ते घर में आ ले ले सियान, मैं तोर सात पुरखा पानी नी कहूँ हो, त मोर नाव फटकन साथ लागे हो। मैं का बताओं रे, हरही गाय खरपरी। 5 मिनट का निकले ददा दाई हो, एकर घंटा घूमर बाजे के चालू। ये लपछना खटई नो हमर महतारी बाप हो, जीव के काले। अउ कति खुशी खुशी आके दे मैं माटी में पाल दे हूँ। ये दे गोठ ले डोकरी कर गोठिया हूँ। डोकरी सुनही खुश हो जाही। एको ठो महता पोय होय प्रेम से पोरासी कही। हाथ माटी में पाँव देहूँ, कड़किट कड़किट के चालू। ये फटकन। आई का फटकन, फटकन। और ताते तात घर में गरम रांधे हो। तेला मार तोला। अकेल के फोरा तू डोकरा। मैं का बताओं रे डूमर के परत हे। लसकवा दी दादा। यहाँ का रात दिन चुरोना काचे कस काचत हे। रात दिन चुरोना काचे कस काचत हे। आधा एकर मारे मोर शरीर अधिया के दाई दादा हो। अरे भाई, कहाँ ले आत हो, कहाँ जात हो? कभू तो प्रेम से पूछ लेतिस महतारी बाप हो, कभू एकर प्रेम के बोली नहीं जानो भाई। अरे सुन तो वो। आई का बात है सुनू, सब घर के बाबू जात वाला देखो, पुता काम के मारे हाथ धरिता नहीं है। तोला देख तो डोकरा, खाली गोलर के बच्चू, घूमत हसू। हे राम, हे राम, लटपटे परान बाचे हे दाई ददा हो। अरे ये देला दुरिया घुंचा के रखे कर वो। हुरहा धुरहा कोई एको दिन स्लिप हो गे, राम नाम सत्य। ईमान से डोकरी, घर के बखरी में बड़ होवत हे दियार वो। गौकिन डोकरी, मैं तोल गजब करथों मया प्यार वो। ए हाँ, आगू मत ला डोकरा, इका तोर मोर मात जाही वो। I love you डोकरी, I love you वो। ईमान से बहिनी मैं का बताओं, तइसे लाग जाथे वो। नानमुन लइका कोनो होतिस, मनमाने सेक देतिस, तइसे लागत हे वो। मैं कहि देंव ना, आज तोर मोर चाउर ह चूरबे नइ करे डोकरा। आइए वो डोकरी, अरे सुन ना थोड़की। रहन दे, रहन दे। ईमान से बड़ मजा के बात डोकरी गौकिन दाई किरिया वो। आइए वो डोकरी, अरे सुन ना थोड़की, अब ते जात हस काबर दुरिया मा। अरे ये घर के बात हे डोकरी, बहिर डहा काला गोठियाओं, यहाँ दुनिया भर आदमी त मन बइठे, मोले अच्छा नहीं लागे वो। घर के बात का बहिर बाबू जात होही बहिनी, फैशन आगी लगात लेनी होही वो। ये थोड़के मीठ मीठ गोठियाबो सुन ना, कुरिया मा वो, डोकरी मीठ मीठ गोठियाबो सुन ना, कुरिया मा। थोड़के मीठ मीठ गोठियाबो सुन ना, कुरिया मा वो, थोड़के मीठ मीठ गोठियाबो सुन ना, कुरिया मा। हे वो डोकरी सुन ना थोड़किन, हे वो डोकरी सुन ना थोड़किन, काबर जात हस दुरिया मा। ये नहीं करो। थोड़के मीठ मीठ गोठियाबो सुन ना, कुरिया मा वो, थोड़के मीठ मीठ गोठियाबो सुन ना, कुरिया मा। थोड़के मीठ मीठ गोठियाबो सुन ना, कुरिया मा वो, थोड़के मीठ मीठ गोठियाबो सुन ना, कुरिया मा। आई सिरतोन बात ला कहत हस सियान। ई महा से बड़ मजा के बात हे डोकरी, मैं तोला काला बताओं। आई ले जल्दी बता सियान, जल्दी बता वो। ये तो ठउका गाँव तीर के डोली ल देख के लौटत रहे हँव। आई। पटइल कथे आलम से ना चोंगी पी ले कही डोकरी। आई वो बढ़िया बात हे सियान। ठउका मैं चोंगी खींचत बइठे हँव। बगल में ओकर नाती भी ह मोबाइल धर के खड़े रहय वो। आई वो छूते बराबर चालू होथे तेला सियान। ओसने छोई डोकरी। हुरहा वो मोबाइल चालू होइस, का कथे वा? आई का कहे डोकरा? अरे धक धक करने लगा। हो मोर रानी। ले देखा तो बाबा हो, जवानी में धक धक नइ करे हे, यहाँ बुढ़ापा में धक धक करत हे। तोला कहीं लाज शरम लागथे कि नइ लागे डोकरा? ईमान से डोकरी, ते लाज शरम के बात ल कथस वो, मैं मोबाइल के गाना सुने मोर बीड़ी के नशा डबल हो गे। तहन ओकर नाती उठाइस, हेलो, हेलो, ये तो लम सेना के फोन हे बाबा कथे, दे, दे, दे। मैं वो फोन ला मांग रहे हों, कहाँ फोन में तोला काला बता। अरे, कहाँ फोन हे सियान, जल्दी बताते वो। अरे वो हमर समधी अशोका वाला के फोन हे वो। अई हमर समधी अशोका वाले के फोन हे। हाँ, हाँ, हाँ। का सियान? हाँ, हाँ। अई अशोका वाले समधी बने त नहीं हे। आज देख में मोर दिमाग खराब होथे। अरे भाई, मैं कोई कोती ले आवत हों, जावत हों, सुने लगा के मोला जबान नहीं मिलना हे। अब समधी बर का मया पलपला। ई समधी बर कैसे मया नहीं पलपला सियान? अई समधी सजन सात जनम के रिश्ता हे वो। मया प्रेम हला में रथे सियान। ते बिल्कुल सही बात कहे डोकरी, समधी सजन के रिश्ता सात जनम के लिए जुड़े हे, मया प्रेम ला बना के रखना चाहिए। पर मैं तोला का बताऊं डोकरी? अई ले जल्दी बता सियान। अरे हमर समधी बड़ जन खुशखबरी समाचार कहे वो। अई का खुशखबरी समाचार हे सियान? कथे देख समधी महाराज, मोर मया के जाल तुहर धर, बहुत तुहर बाढ़ गे, लेवा करे जाव कथे वो। अई ए दाई, अई समधी महाराज मोर मुंह बात ला छीन लिस हो। अई सुंदर ए घर में बहू आही। आही। एक मुठा तिपोक दिही। दिही। मार कुरिया में बैठ के दोनों झन खाबो सियान। हाँ, डोकरी। हमर सुख के दिन आथे हो। आथे डोकरी, हमर सुख के दिन आथे। तहन महूं ओकरे मोबाइल लगवाए। आई। हमर बेटा सूरज कर। का सियान? हाँ। आई सूरज बने त नहीं हे यार। एकदम बढ़िया हे डोकरी। कथे बाबूजी मोला करारी 2 दिन के छुट्टी मिले हे किस। मैं कहे बेटा गाड़ी बैठ। लइका गाड़ी बैठ गे हे। बेरी मत कर, तोर भाई बोचकू कहाँ हे? सामान की मारा धर के लानही बस स्टेशन ले। आई अभी चंडाल हमारा घूम के आत हो दीदी, ऐसे कहीं गे हे। अतका बेरा होगे दिखत नहीं हे सियान। ये मड़ई भीतरी में महिला मन भदाभद पनही मारत रहिस, इतनी होई वो। आई कोन जनी डोकरा पीछे खा देता, जेकरे सर पाथे तेकरे सर झगड़ा मुड़ देथे वो। ये टूरा नीचा टूटी है किसम के हो। एक काम कर डोकरी, ये गली ते पता कर, ये गली में पता कर तू। जा, जा, जा। ये मैं पता करत हो सियान। जा, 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 जा। आई ये बोचकू। अरे आबे, आबे रे। आई आबे भाई, आबे रे। चार गोटा नहीं बचे, छोड़ भी। डोकरा का तार के? तोर आँखी का दिखथे रे? ते जलथा। आई काला भाई, काला रे। ये दीदी। काय का? ये भांटो हा जलथे। काला रे? काला रे कहाथस। दीदी, मोर प्यार ला देख के जलथस। तोर सत्यानाश हो जातिस रे करेला। ते कोई मोर भाई कस लागथस रे चंडाल। का दीदी? आई आ भाई आ रे, तोर भांटो तोला बलाथे गा। हाँ दीदी, हाँ, हाँ। का भांटो? अरे हमर लइका अवइया हे। तोर सत्यानाश होय, लइका अवइया हे। दीदी ल मुहाटी म खड़े करे हस। ओला ते भीतरी म रब ले भीतरा, मैं सोदो का फोन करवात हूँ भांटो, अस्पताल में लेगबो रट ले, अरे पैसा मिलही फट ले। अरे बेईमान, 102 गाड़ी फोन करके घर में बला ले, मार सुते सुते चल दे, यहाँ बड़े बड़े इंजेक्शन ला लगवा ले, अब मुठा भर में पैसा झोंक डारे चंडाल। का बता रे, अरे उमर के तो लिहाज करे बाबू, आय बाय गोठियाथे भी यहाँ। अब मैं का कहाथों मोर दाई ददा हो, कैसे को कोन कहीं नहीं दिखे बने आवत हे कहा। आवत हे? अरे कहे के जाता खतर। ये अरे भैया। हाँ भांटो। अरे तोर भांचा सूरज हे आवत हे। वाह, सूरज आत हे? हाँ? अच्छा। कहाँ के नवा यही? सियान पहरों भी आते थे, गोठियात रहथस। अब मैं कहत रहे, कई झन ला बड़ दिन में देथे, ऊंचाहा वाली का हमर दीदी। वाह। माय बा, मत गोठिया भी एला। एक काम कर, बस स्टेशन पहुंच, सामान की माला धर के लाबे जा। ऐसे? हाँ। ले ठीक हे भांटो। चल जा। हाँ, हाँ, हाँ। मोर भाखा संग दया माया के, मोर भाखा संग, मोर भाखा संग दया माया के, सुघर हवे मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो करन झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो करन झन नाप रे। होटल में टोटल जमाना हे, त पैसा कहाँ हे? इहाँ पैसा नहीं हे। तेकर ले चलो दादा, कोई मन खात रही, प्लेट ले से चाट लेना हे। ये दादा, या, ये तो बेग हे दादा, बेग। माल हे। माल हे गुरु माल। ए बेटा बाबूलाल, ए बेग पकड़ बेटा, छोड़ तोर दीदी भांटो, अब फेंक तोर भांचा ल घुरुवा म चले। अरे ये! अरे कोन हस रे? मैं तोला बोलत हूँ। देख बेटा, फालतू आदमी बर मोर पास टाइम नहीं है। अरे यार, तोर भांचा बोलत हूँ। कोन हस? तोर भांचा। ये भगवान, ये कभू काल में बेग ह मिलिस, त तोर भांचा कथे, ते कते डहा ले आगे टोनहा, पाँव परत हँव। खुशी रह, खुशी रह, सीधा नरक में जाबे। अलकरहा आशीर्वाद देथे दादा। अउ कइसन आशीर्वाद पाबे? हाँ। यादे भांचा बजार के सामान ल चुराबे यार। त का जी, ये तोर बेग ए जी? नहीं, वो पड़ोसी के। भगवान कसम भांचा, दू ठन कुतरी धर के भागत रहिस। तेमे तैं झपा गेस। चला हो दादा। सुन मामा, हाँ, हाँ। ये हमर छत्तीसगढ़ सुधर गे यार। अच्छा। पर तैं नहीं सुधरे। सुधरबे कहाँ ले? कइसे जी? कइसे? तुँहर का करारी करारी खा ल देथे। अच्छा, मतलब हमर घर तोला खाए पिए के कमी होथे। तब जी। अच्छा, ये बता मामा, हाँ, हाँ। ए कर का करत हस जी? अरे तैं मोला इहाँ का करथे कथस भांचा? तब मैं तोला लेगे ल आए हँव दादा। अइसे? मतलब कि माँ बाबू भेजे तोला लाए बर? ये बात। सुन मामा, हाँ, हाँ। ज्यादा लेट नइ करन यार। अच्छा। चल सीधा चलथन घर। अच्छा। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो झन नास रे। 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 पानी, पानी। पानी, आई पानी। भांचा के। हाँ, हाँ। आई ये ले बेटा, पानी। पाँव परत हँव माँ। खुशी रह सूरज। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटा, खुशी रह। डोकरी। आई का सियान? एती आ, एती आ। ये देखे ना, आज घर ह कतिक सुघर लागिस। आई घर अभी कतिक बढ़िया लागत हे सियान। निचट चकही चकहा बरोबर ये कोंटा में परे रहा डोकरी, ये कोंटा में परे रहा। 24 घंटा लइका कोती ध्यान ह लगे रहय। अब कही, तब कही के बाट ला जोहत रहेंव। 24 घंटा लइका के सुरता ल महूँ करों सियान। कतिक सुघर लागत हे डोकरी, आज घर हा ही माँ से। ए माँ। काय सूरज? बाबूजी। ओए। का बात हे, बड़ खुश लगत हव गा? कइसे खुश न होबो बेटा? ये एक ठन हमर हाड़ी के सीथा बरोबर सूरज। गजब दिन बाद आए बेटा, हमला बड़ खुशी लागिस हे बात से कहा। ये तो अच्छा बात हे बाबूजी। ए माँ। काय सूरज? तोर तबियत कइसे हे माँ? आई मोर तबियत एकदम बढ़िया हे बेटा। बाबूजी। ओए। तोर तबियत कइसे हे गा? मोर तबियत के तैं चार आना चिंता मत कर बेटा, मैं एकदम बढ़िया हँव, मस्त हँव, ठीक हँव। लेकिन बाबूजी, हाँ, हाँ। तैं तो मोला फोन लगा के बोलत रहेस गा, हाँ। कि बेटा सूरज, घर जल्दी आ जा, मोर तबियत खराब हे कहिके। या! ये भांचा, ये तोर दादा तो जनम के दोबला आदमी हे। अरे दादा, बने मइनसे झूठ नइ बोले। कते दिन तोर परान ह छूट जाही, ते नून ला डार के चाट डार। मारना खोजत हस रे रोगहा बिया। डोकरा नहीं तो। अरे कहे के। बाबूजी। ओए। तैं तो जानत हस गा, शहर में मोर नौकरी लगे हे तेला, अइसे लबारी मार के झन बुलाए कर बाबूजी। बात ला बिल्कुल सही कहत हस बेटा, पर यहू बात ला देखत हस सूरज, ये तो बेटा दिन के दिन हमर आँखी कान हाथ पाँव सबो ह जवाब देथे। हमन ननपन के तोर बिहाव कर डारेन बेटा, बहू लेवा के ले आते, ये एक ठो डोकरी अउ डोकरा ल तपोक देतिस। एकरे बर खैठक बुलाहूँ बेटा ईमान से। ए माँ। काय सूरज? ए बाबूजी कइसे बात करथे माँ? अरे तोर बाबूजी कहाथे सही बात हरे बेटा। लेकिन माँ, आज मोर उमर 25 साल होल जात हे, ये 25 साल में ये बात के जिक्र कोनो नइ करिस माँ। आई गलती तो हमरे हरे सूरज, मैं नइ बताएँव त नइ बताएँव बेटा, तोर बाबूजी घलो तोला नइ बताइस का सूरज? नइ बताइस माँ। काय? अरे भाई, तुम ममा भांचा एक जहुरिया हो। हाँ। संगे संग घूमे फिरे हो। हाँ। अउ आज तक से बात के बारे में तें जानकारी दे हस? कतेला? अरे वो बर बिहाव के बारे में। अरे मैं भुला गे रेहेंव भांटो, ले बता देथंव चल यार। बता। चल, चल बता। अरे बात अइसन हे बेटा। हाँ। तोर सत्यानाश हो जातिस रे चंडाल। तोर आँखी दिखत नइ दिखे, कते बेटा कते भांचा दिया। त तुमन काबर एक में खड़त हो? हमर घर म कइसनो खड़े हो। अले घर के बात ताय, अइसे दबा दे। दबा दे, लेन तोला आज ले बाबूजी कहूँ त नइ मानही। जम जाही ना अंधियार में। हाँ, तेरे रोगहा अंधियारी। बाबूजी। ओए। आप मन मोर बारे में सोचहू ना बाबूजी। हाँ। तब मैं सोचहूँ बाबूजी। वाह, वाह बेटा। लेकिन बाबूजी। शाबाश। मोर ससुराल कोन गाँव हे गा? तोर ससुराल के बेटा। हाँ बाबूजी। बिल्कुल रोड रोड जाबे, सामने पड़थे रानी तराई, उहीच गाँव हरे ओधा, गाँव हरे असोगा। लेकिन बाबूजी, वो गांव ल तो मैं देखे नहीं हों गा, मैं जाहूं का करसन बाबूजी? आ जा, चिंता फिकर ला छोड़ बेटा, अउ जादा संग संगवारी ल मत ले। तोर ममा सन में जा, अउ सुघर बहू ल लेवा के ले आ दो गा। कोन ए झोलटू राम ला? या, मोर दाई हो, मोर ददा हो, तुहर लेके झूठ हे, मोर लेके सच हे। काबर, जे दिन ये लइका जनम आइस, ओकर दाई ह कस के 3 हफ्ता ले बेहोश रहिस अस्पताल में। मैं अतिक बड़ गोरसी में अइसे कइसे केंव, अइसे कइसे केंव, आज ये फूलगोभी सही हो गे, त मैं झोलटू राम हों। आई आ भाई आ रे, आ भाई आ गा। आई लइका कहीं के शरीर बड़ी लटा के बोचकू। अच्छा तरीका बना तुहर। आई आ भाई आ रे। काय? ते ह ना, हाँ। मोर बात ला ध्यान से सुन। हाँ। मैं ह ये लइका ल देखत भले देखत हों मैं ह। कइसे करबे रे? मैं कते दिन डेरी हाथ में झोर दूं मैं ह। अरे नहीं रे। भांचा भांचरा ला मारे पाप होथे, हाथ कांपथे। भांचा भांचरा गंगा गोदावरी रे बाबू। गंगा गोदावरी रे बाबू, रहन तोर गंगा गोदावरी ला। ये देखे। ए माँ। काय सूरज? सुन ना माँ। हाँ बेटा। मोर बैग ला जल्दी रेडी कर दे। वहाँ जाए के बाद ना कोनो चीज के कमी नहीं होना चाहिए माँ। हाँ, कोई चीज के कमी नहीं होय सूरज। सब सामान ला मैं अभी जोड़त हों बेटा। ठीक है माँ। बोचकू। ओए। ये ले भाई, ये मैं सब सामान ला जोड़ दे हों। हाँ। सगा का बढ़िया जाहूँ, बहू लेवा के ले आनू गा। हाँ दीदी। बोचकू। आई? आई नहाय त नहीं नहास रे? त कस वो, मैं तोला ये पूछों। अरे, समधी सन घर जात हस, बढ़िया नहा खोर के जाथे गा। अले ना, आ सोगक तरिया म नहा लेबो। कस रे? आय? ए ह उहाँ काम करही रे। वाह, जानो मानो सोना हे, तइसे लुकाथे बिहा देख ले। भाटो, हैं? ते नहीं जाना। कइसे? जिहाँ आइडिया, एयरटेल, डोकोमो, हाँ। काम नहीं करे तिहाँ ये काम करथे भाटो। बड़े जन मशीन फंसा हस रे। हाँ। ए ओप्पो टोप्पो कथे तिही वाला होही का? ओही ताय। ठउका पहुँचते साथ मोर फोन लगाबे। काला फोन लगाबे? कभू घलो फोन लगाबे त बहिर गे, बहिर गे कहाँ? मैं भी आता, जाओ, जाओ। चल भांचा, चल जाओ। ले जाओ बेटा, जल्दी आ जाहू गा। ठीक है माँ, जल्दी आ जाबो। ए भांचा। हाँ मामा। आता दादा। का होगे गा? ते कइसे निचट लेड़गा हस गा? कइसे गा? त रस्ता रेंगबो, त चुपे चुपे रेंगबो जी। अच्छा, मतलब कुछ नाश्ता पानी हो जाए? नहीं दादा, गीत संगीत। देख मामा, हाँ, हाँ। ते अच्छा जानत हस यार। हाँ। मैं शुरू से पढ़ाई लिखाई में ध्यान देत हों। हाँ, भांचा। एक गीत संगीत के पल्ला मोर से नहीं पड़े मामा। अइसे? हाँ। हाँ। ले चल, हाँ। जादा ही चलथन हमन। त सुन ना, कहाँ जाना है? ते लेगबे का जी? मैं बता, मैं सनम डेरी हाथ में दूहूँ नहीं। तोर दाई के रांधे खाओं। अच्छा, चल कोई बात नहीं मामा। चल। सुन ना, हाँ, हाँ। अब एक बात ला तोला बता देथों। काला? देख, सुन, ते जानत हस ना मैं शहर में जइसे रहेंव ना, हाँ, हाँ। जइसने पढ़ाई करे हंव, हाँ। वइसने मोर नौकरी लग गे। ये सीता पको हस? तोला कुछु दिखात हों ना गा, सरप्राइज हे। अइसे? त गा? वाह, माने हाँ, मैं जादू दिखात हों, ते बन जा बंदरा। बेंदरा बन के नाचबे अभी। ले, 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 ले। रुक तो, सरप्राइज दिखात हों। ठीक है, ठीक है। ले, का है? अरे, देखत रह ना, मोर जो पहली नौकरी लगिस ना, तेकर तनखा मिलिस, तेकर ले मोबाइल। का ले हे? मोबाइल। त कइसे बइठ के दूनों झन चुचरबो? खाबे। या मोबाइल ले हों कथे। ए मामा, हाँ, हाँ। ए मोबाइल में ना, हाँ। एक से बढ़ के गीत संगीत हे, छत्तीसगढ़ी हे, हिंदी हे, भोजपुरी हे। तोला का सुनना हे, तेला बता। ए भांचा, ए तोर मोबाइल में कतरो अच्छा गाना हे, पर मैं गाथों तइसे गाना नहीं हे। कइसे जी? मैं जब गाहूँ नहीं, ते पगला जाबे। अच्छा, मतलब तोर गाना पागल होही कि यार? अरे पूछ मत। एकर ले पहले काकरो सन जात रहिस का जी? सन जात रहे। गोरेलाल बर्मन सन। हाँ जी। ओकर सन जा का करस? का करबे? सबो झन के कपड़ा कांचन। अतना अच्छा महान गायक सन जात हस, तो कोई अच्छा काम करत सोचत हों। हाँ। ते उहाँ जा कपड़ा कांचत हस। चल मामा, हाँ। तोरो कपड़ा कांचे गाना ला सुन लेथन यार। अच्छा, आता दादा, सुनत हस भांचा? हाँ मामा। ए बस्ती में छोटे बड़े जम्मो के बन गे भांचा। अरे तब जी। आज ये तोरो बने बर जात हे दादा। हाँ जी। फेर मोरे कइसे ठिकाना नहीं परत हे भांचा। ओ ते, मैं जानत रहे हों, बीच रोड में जाके पदरी पात पदोबे कहिके। ए भांचा। हाँ मामा। अरे हमरो पुछइया भइया, अरे कोनो नहीं हे गा भांचा। अरे हमरो देखइया भइया। हमरो पुछइया भइया, कोनो नहीं हे गा भांचा, हमरो देखइया भइया, कोनो नहीं हे गा। हमरो पुछइया भइया, कोनो नहीं हे गा भांचा, हमरो देखइया भइया, कोनो नहीं हे गा। गोरी नहीं हे, कारी नहीं हे, पूरी बही मोटियारी नहीं हे। ये गोरी नहीं हे, कारी नहीं हे, पूरी बही मोटियारी नहीं हे। नइ हे बाबू के महतारी रे। गोरी नइ हे, कारी नइ हे, टूरी बाही मोटियारी नइ हे, नोनी देखे ले कारी नइ हे, बाबू के महतारी रे। हाँ, गोरी नइ हे, कारी नइ हे, टूरी बाही मोटियारी नइ हे, नोनी देखे ले कारी नइ हे, बाबू के महतारी रे। हो बाबा। ये ले। साग के देवैया भैया, ये गा भांजा हमरो मुछैया भैया। ये राज के देवैया भैया, कोनो नइ गा भांजा हमरो मुछैया भैया, कोनो नइ गा हमरो मुछैया भैया, कोनो नइ गा भांजा हमरो मुछैया भैया, कोनो नइ गा ये हमरो मुछैया भैया, कोनो नइ गा भांजा हमरो मुछैया भैया। ए भांजा! का हो गया? त तैं ओढ़ा कहाँ जात हस? तोर दिमाग खराब हे, कहाँ जाए बर निकले न हमन? नहीं तो ससुरार हे। अरे दादा रे, तब ये हमर ससुराल हे मामा। हैं? लेकिन मामा, हाँ, हाँ। मोर ससुर घर तो दिखबे नइ करत हे जी। ये ले पाछू डहान। अच्छा, पाछू डहान। हाँ, हाँ, हाँ। एती आ पहली। हाँ। अच्छा ये बता, हाँ। हमर घर कइसे हे? गच्छी वाले। गच्छी वाला हे ना? हाँ। त ये उधर आ जाने गला मांगू जी। त तोर दिमाग खराब हे जी, हमला लड़की से मतलब हे, ओकर घर से का मतलब? हाँ मामा, हाँ। बात तो सही कहत हस सर। हाँ। हमला लड़की से मतलब हे। ये बात। सुन मामा, हाँ। मैं सामने खड़े हूँ। अच्छा। ते घर में जाके पता कर, घर में कौन कौन हे। ले ठीक हे। ये सगा हव जी, ये सगा। अरे हव गई। सुनो, सुनो, सुनो। सुनो, सुनो, सुनो। हमर गांव ला निर्मल गांव बनाना हे, स्वच्छ ग्राम बनाना हे, साफ सुथरा ग्राम बनाना हे। जेकरा नल हे, जेकरा बोरिंग हे, तेकरा दतोन मुखारी घसत जाहू अउ चिरी मन ला सब चिही पिही फेंकत जाहू हो। घर के शौचालय मंदिर के समान होथे। उहाँ देवता मढ़ाहू, बाकी व्यवस्था ला बहरी डहर निपटावत जाहू हो। का क्या दादा? क्या बता रे डोकरा? अरे भेजोड़ा काम नइ करे, ये बुता ल छोड़ देतिस। अरे हिल कथे, अप्पन ला मारे तीन थप्पड़ कहिके। चल गा, बड़े फजर के निकले हंव घर ले, घर डहर का हाल चाल हे, जाके देखना चाही। वइसे चार ठन कुकुर 24 घंटा घर के मुहाटी म ओड़ा दे रथे, घर के रखवारी करत रथे, ओकर मन के रहत मोला फिकर तो नइ रहय, पर कथे अपन आँखी में नींद आथे भाई, जाके देखना चाहिए घर डहर का हाल चाल हे। अरे, पर चार ठन कुकुर में तीन ठन कुकुर गायब, एके ठन एक खजरी कुकुर नजर आत हे, बाकी मन सब कहाँ निकल गिस होही गा? अरे, एला तो मैं चरगोड़िया होही कहत रहेंव, ये ह तो दुगोड़िया हरे, पर हमर घर के मुहाटी में का करत हे भाई? अरे, मैं तोला बोलत हंव। ए डोकरा, ते मोर दिमाग खराब मत कर। आहो, 1.5 घंटा हो गे, ये घर के आदमी तो हो नइ हे, एक आध कप पहुंच चाहा मिली जाही, बंटवारा करे बाहर। मैं हा दुनियादारी कुछ नइ जानंव। या? ये मुहाटी दे, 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 हट बोले ना। भाग, का हो गे? भाग, अरे भाग। का हो गे? अरे डोकरा मर गे। डोकरा मर गे? डोकरा मर गे। अरे कइसे करत रहेस यार? अरज कर जोर यहो गणराज। ये तो भीड़ लग गे यार। अभिनय कर जोर यहो गणराज। यहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलश कटे। ओ यहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलश, ये कुमति कलश कटे, बिगड़ी बनत बने, अरज कर जोर यहो गणराज, विनय कर जोर यहो गणराज। ओय, यहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलश कटे। ओ यहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलश कटे। रे कुमति कंस बटे। भांचा। हाँ ममा। आज तक मैं देखेंव दादा, आदमी के जब प्राण छूटथे, त गीता भागवत अउ रामायण ल सुनथे त प्राण छूटथे। हाँ ममा। डोकरा संगीत प्रेमी भी हे, पर नहीं भांचा, अइसने हमर का बबा पट ले उंडिस, हमर ददा ओकर मुंह म पानी डारिस, हमर बबा उठ के बइठ गे। 3 साल कस के नांगर जोते भांचा। 3 साल ले? अरे नांगर जोते हे। डोकरा, तेरे लिए ठंडा पानी भी लाता हूँ। ये डोकरा तू ते, डोकरा तू ते, डोकरा तू ते। कथे, अरे एक लोटा जल सारी समस्या की हल। डोकरा। श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं। वाह भगवान, बड़े फजर देखे हो रटाटोर घाम होय रहे। हाँ। ये मझनिया ढरन पात हे परमात्मा। हाँ, हाँ। दुनिया भर बरसात हो। वाह, त तुमन नी जानो, ना मैं ए साल वाला हूँ, ना मैं पउर साल वाला हूँ, मैं हरों 4 साल पहिली वाला। इहाँ छोड़ के उहाँ कूद, अब मोर नाम हे हुदहुद। वाह रे हुदहुद। अउ आती मड़ई बड़ लुक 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 लुक। हाय। अउ जाती मड़ई बड़ दूरे। दूरे। अउ 20 हाथ के बेनी गथा ले, अउ खोंच ले मोंगरा के फूल। आती मड़ई बड़ लुक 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 लुक, जाती मड़ई बड़ दूरे। 20 हाथ के बेनी गथा ले। हो। चित्रकूट के घाट में संगी। घाट में संगी। अरे भय संतन के भीड़। हाँ, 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 हाँ। तुलसीदास चंदन घसे। हाँ, तिलक ले तिलक। बेसुरहा, बुढ़ात हस, ताल मात्रा नी जानस। का होगे? उही, ते फोन लगा रहे का? हाँ, मैं फोन लगा रहे हूँ। कहाँ लगा रहे? अरे, हाँ, ये फोन कहाँ लगा रहे हों गा? अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, सुरता आइस। हाँ, हाँ। परहों दिन मैं समधी करा फोन लगा रहे हों। हाँ। मोला लगथे सगा घरे पहुँच गे तइसे लागत हे। ये बात। ऐसी बोलती होगे से भाई। होथे। क्षमा करो सगा। साहेब बंदगी साहेब। ले ना, आओ ना, कई दिन होगे। अच्छा, अच्छा। कई दिन होगे। हाँ, हाँ, ले, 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 ले। भाई के जादा म दंदियाथे। सगा। ओए। अच्छा बात हे सगा। हाँ। तुँहर डहर फोन पहुँचिस। हाँ। लइका ला ले बर आथे तइसे लागत हे। हाँ, हाँ। पर सगा, हाँ। ते दिखथस एके झन। हाँ। त वो संग में तोर बेटा नइ लाय सगा? बेटा, मोर बेटा नोहे साहेब। अच्छा। वो मोर भांचा हे। हाँ। अउ मैं हा, वो तोर समधी के सारा हों, सारा। अच्छा, ते सारा हरस गा? हाँ, हाँ, सारा। अरे हाँ ना भाई, ते बिल्कुल सारा बरोबर लागत हस गा। अरे हाँ, सारा। मार डारही आदमी, छाती छाती दौंच डारही गा। बात अइसे नहीं सगा। कइसा हे? मैं तोला तभिन के अगर एके झन देखथों, हाँ। त ते एके झन हस, एका झन। तोर दमांद आहे ना? दमांद आहे? आहे। बला ना भीतरी गा। ए भांचा। हाँ ममा। आ दादा, तोर ससुर के पल्लगी बनाओ। पाँव परत हों बाबूजी। खुशी रह बाबू, खुशी रह गा। सगा। ओए। इही हरे हे मोर दमांद गा? नहीं। ओला दारू भट्ठी धर के ला। अरे भी तोर दमांद हे, दूसरा टेका दूँ। हाँ सगा, बहुत बढ़िया हे। हाँ। पर सगा, हाँ। मोला लगथे तुमन अब्बड़ बेर के आगे से लागत हे। आहन। त मैं घर डहर पानी कांजी के व्यवस्था करवात हूँ। अइसे? हाँ, हाँ, हाँ। पर ते मोरो बात सुन सगा। हाँ। काबर मैं जिहाँ जाहूँ, साफ सुथरा गोठियाय आदमी हों। बिल्कुल भाई। भले तोर पानी कांजी पछवा जाए। हाँ, हाँ, हाँ। ए, थोड़ा बहुत पियई खवई जुगाड़ जल्दी कर तो। सगा, ओकर बर ते बिल्कुल चिंता झन कर। अच्छा। हम व्यवस्था बनात हन घर डहर। हाँ। पर ये घर दिखथे सुन्ना, ये लइका कहाँ निकल गिस होही गा? अब ये भांची कानी, ये सगा मन ला दे दे पानी। एक कन घर ला छोड़ के निकलथों, त पछलिग्गा निकलथे गा। एक कन तो ओकर गोड़े घर मारतिस गा। अब ये भांची कानी, ये सगा मन ला दे दे पानी। चिल्लात हवस ममा? त मैं ह चिल्लाहूँ नहीं त का करहूँ? तोला पूछथों वो, ये घर में तोर छोड़, मोर छोड़, एका झन देखइया हबे? आई नहीं हे ममा। नहीं, नहीं। हाव गा। ते ह घर ला भिड़िंग भड़ांग छोड़ देबे, कोई डहर निकल जाबे, त एकाध कन हबे तेला कुकुर बिलाई मन बचाही वो। ते कइसे अलकरहा गोठियाथस ममा? हाँ। ये घर ला छोड़ के मैं काकरो घर बइठे बर जाहूँ, हाँ, हाँ। त मोर घर के बुता नइ माड़े रही गा? त ते कहाँ रहे वो? मैं ह तो भीतरी डहान बुता करत रहेंव ममा। या, ते भीतरी में रहे वो? हाव गा। तब ओतिक बेर के चिल्लात हों सियान आदमी ह। त ये दे हावो ममा के घलो नइ कथे। कइसे करबे ममा, बुता म भुला रहेंव, सुना नइ पाएंव गा। अच्छा, बुता करत रहे? हाँ ममा। चल कोई बात नहीं, घर के बुता घलो जरूरी हे। ऐ त काबर अब्बड़ चिल्लात हो ममा? मैं ह तोला एकर बर चिल्लात रहेंव। काबर ही गा? काली बड़े फजर बता दे हूँ नहीं। समधी करा फोन देवाना हे कहिके। बताए त रहिस ममा। तब भांची वो सगा मन ह 1 घंटा होगे घर पहुंच गे हे। त ले ममा, मैं गोड़ धोए बर पानी लेगत हों गा। हाँ, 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 जल्दी ले, जल्दी ले, जल्दी ले। ए ममा। ओए। एती आ यार। काय? अभी सियान का किहिस सुनेस? मैं तो नहीं सुनेंव जी। तोर ध्यान कहाँ रहिस जी? अरे ध्यान कहाँ रही जी, सगा यहाँ पियाई खवाई में ध्यान हे। अरे जब देखो तब खाए पिए के बात करथस यार। अभी सियान किहिस सुनेस? का कहिस? ए वो भांची कानी। हाँ। सगा हे दे दे पानी। अरे तोर थोथना ल बने किहिस हे। हो का गे? अरे जे लड़की सन मोर शादी होय ना, हाँ। वो लड़की कन होही यार। हाँ। ता वो बखत तो बने रही जी। अब का होगे जी? अरे बिचारी गोबर में नलगे सोई, काड़ी खूंटी में कोचका गिस होही। कोचका गिस होही। बड़ा बेकार लइका हे। ए मामा, हाँ। अभी लड़की पानी लेके आत हे। अच्छा। फिलहाल चुपचाप खड़े रह। ले ठीक हे। ले चलो गोड़ धोए बर पानी। अउ तहान मैं तुहर ममा ससुर हों, तुमन दूरिहा ले जमाहू महू। खुश रहो, आनंद रहो, जैसने पाओ तैसने रहो। ए मामा, ओए। ए कनवी लड़की के शकल देखना मोला बिल्कुल पसंद नहीं हे यार। हाँ, हाँ। एला मोर साथ किसी भी शर्त में नहीं लेग सकों। अच्छा। अगर ये घर में तोर रुकना हे ना, हाँ। तो बेशक रुक, हाँ, हाँ। मैं तो जात हों। जा। तोर पाँव परत ददा, ए गरीब ममा के लाज रख ले भांचा, मैं जानत हों, ये असोगा बस्ती हे, इहाँ के मन जब बइसका सकलाही, एमन 3 दिन बिगर नी उसले ददा। 3 दिन? मोला कुछु डर नहीं हे भांचा, एक ठन चड्डा के डर हे ददा। चल ठीक हे ममा, तैं बोलत हस, हाँ। त रुक जथों यार। हाँ। लेकिन एक ठो मोरो बात ला कान खोल के सुन ले। हाँ, हाँ। ए लड़की लेगे बर तो लेगहूँ मैं, हाँ। हाँ। लेकिन जैसे घर गई ना, हाँ। वैसे वापिस। ओ पार देखे जाही, फिर आज लेके भांचा, लेके जा। चल ठीक हे। हाँ। ओ डोकरा ला बोल जल्दी बिदा करे बर। भांचा, डोकरा नहीं कहा ददा, ससुर कथे। अरे नता तल मनियन। बड़ा बेकार लइका हे यार, जब के हाथ तब के अपने के चलात हे, दूसरा के चलना नहीं हे, दिमाग खराब करके रख दिस। ले सगा गोड़ हाथ धोएगा। आहन तब के हाथ गोड़ धोवात हस, तुहर के खाए पिए नहीं हे का? अरे ददा, ये पहली गोड़ हाथ धो ले। तो लोटा के पानी भीतरा। अच्छा। ये हमर बिदा ल कर। चल ठीक हे सगा। यहाँ बता रे डोकरा, ये तो मोले डेढ़ गुना अटिया हे। अरे भाई, मैं लइका के बिदा ला करत हों, कोई तमाशा तो नहीं लगा, तोहर में दोनों बार तारा गोबरा करत हस। अरे मेरे बाप, मेरे दादाजी, मेरे अंकल, वो जल्दी मोला नहीं हे। अरे जल्दी तोर दमांद ला हे। अच्छा, मोर दमांद ला जल्दी हे। तब? तब ते हे मोर दमांद के संग में सियान मन के हस। हाँ। ते सियान होके लेगत बर हे गा। त सियान मन के हाँ त चले त। नहीं चले? यहाँ कहाँ चलत? ओला चला सगा। हाँ। बात अइसन हे। कइसन हे? मड़ई मेला कारोबार रहिस। हाँ। सगा मन ला बला के दुनिया भर खर्चा पानी कर डरे हूँ। खर्चा माने व्यवस्था? अरे फुल व्यवस्था। ते तोर व्यवस्था में का का हे? व्यवस्था के बात लगे हे। हाँ, हाँ। लाल वाला हे, सादा वाला हे, पातर मांस, मोट्ठा मांस, तोला जैसे रुचि ते भोजन पा लेबे। ए सगा, हाँ। चलो, ऐसे करबो कथन। ऐसे? नहीं, तोर बेटी अउ तोर दमांद ला भेज देथन। अच्छा। अउ ते कतिक व्यवस्था करेस नहीं? हाँ, हाँ, हाँ। दोनों झन मिल के बीच दुआर में पजाथन। मैं तोला पूछों सगा, हाँ। लइका मन के बिदा ल हम बाले बाल कर देबो, हाँ। ते हम सियान के पजाबो तो शोभा दिही। तब मैं कथों गा, कतिक बेर चुरे ते उतरे झन कहिके। सगा, हाँ। ओह नहीं उतरे। अच्छा। बात हरे चार पहर रात के। ऐसे? बड़े फजर में बिदा ल कर दूँ तुहर। ले ठीक हे, मनात हूँ। मना, मना, मना। ए भांचा, आ तो दादा। क्या? अरे, आज के जवई होगे कैंसिल। कैंसिल? हव। काबर जी? भारी व्यवस्था करे हे। व्यवस्था? हव। का व्यवस्था? लाल वाला हे, सादा वाला हे, कोको हे, नायडू। अरे, जब देखो तब खाए पिए बात करथस यार। त कइसे सगा आय हस, त ते कांदा भाजी खा जाबे। भगवान कसम तोला बात करे नहीं आय। अच्छा, ते गोठिया। देख मैं कइसे गोठियात हूँ। जा, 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 जा। बाबूजी। हाँ। सुन ना बाबूजी, बात अइसे हे का, मैं करथों शहर में नौकरी। अच्छा। करारी 2 दिन की छुट्टी लेके आय हूँ। हाँ, हाँ, हाँ। हमर घर के सियान नहीं बता रहिस मोला कि यहाँ टौना ले बर आना हे कहिके। अच्छा। तब मैं कहत रहेंव, थोड़ा जल्दी बिदा कर देतेव, तब मुआ बड़ा डान चल देतेंव। मने तोहर सियान ह असल बात नहीं बता रहिस हे। नहीं बता रहिस हे का? अरे, त उही ला बने ढंग के बात बता के नहीं भेजतिस गा। बता भला। मैं कहत रहेंव गा, अरे सांझ घलो होत हे, ते चार पहर रात रह जातेव, काली बड़े फजर पहली वाला गाड़ी में निकल जातेव कहत रहेंव। वो बात की चिंता मत कर बाबूजी। अच्छा। अभी जो आखिरी वाला बस हे ना, हाँ, हाँ, हाँ। ओमे हमन चल देबो गा। ऐसे बात हे? हाँ। तब ठीक हे भाई। हाँ। जिद नहीं करो मैं। नहीं करना हे, ओकर हिसाब से चल। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। तब मैं तैयारी करवात हूँ। ठीक हे, ठीक हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। चल गा। अरे सगा मन बड़ लउहा से जाबो जाबो कहिके बड़ तर्रा कोपरा करत हे। ए भांची। ए, काय ममा, काय गा? सुनत हस दाई? का बात हे गा? ये सगा मन जाबो जाबो कहिके बड़ लउहात हे वो। ए, त ये सगा मन ला का जल्दी हे ममा? हाँ। चार पहर रात ला रही तन बड़े फजर बिदा होत होही गा। ते रात भर लगत हस। हाँ ममा। ये सगा मन 1 घंटा नहीं रहन का, कइसे कर डारबे? ए, काबर वो गा? दमांद ह अपन नौकरी चाकरी गोठ ला गोठियात रहिस हे। हाँ। कथे मोला काली बड़े फजर ड्यूटी जाना हे। हाँ। ते देरी झन लगा, जाके सब सामान ला देख दुखा लेबे। हाँ ममा। अउ वो टुरी ल बला लेबे तो। ए चंपी ल कथस का? हाँ, हाँ, चंपी ला। हाँ। अउ वो तोर मौसी करा घलो फोन लगा रहे हूँ। हाँ। हो सकथे आत होही बस ले उतर के, ते हो संघेर लेबे। हाँ ममा, मैं रास्ता में देख लुहूँ गा। हाँ, जल्दी जा, जल्दी जा। हाँ। ये चंपी, हवस का या? कोन जन बहिनी हो, ए टूरी का कभुच घला आबे नी, कहाँ मुड़ी डालत रथे, का बुता करत रथे, भगवान जाने। अतिक चिल्लाबे, अतिक चिल्लाबे, चिटपट नी करे, आ? ये चंपी, हवस का या? अरे का होगे दीदी, का होगे? अतिक काबर चिल्लावत हस या? ए कस बहिनी, मैं तोला पूछथों या, तुंहर घर के मुहाटी में आए हवों, अउ बरोर बरोर चिल्लात हो त तोला अइसने बने लागथे या? अरे मैं भीतरी डाहन सिलाई करत रहेंव बहिनी, आन बड़ दिन में आए हस, बइठस नहीं या? अरे आज मोर करा बइठे के समय नहीं हे बहिनी, मैं हा तोर करा बड़ जनी बुता लेके आए रहेंव या। अरे का बुता लेके आए दीदी, बता ना या? अरे आज मोर बिदाई हे चंपी। अरे ते कइसे गोठियाथस दीदी? ननपन के संघरा बाढ़े हन, जिहां गे हन, तिहां संगे हन, संगे गे हन। आज तक एक ठन बात ल नी छुपाए रहेस, अउ आज बिदा हे कथस। सही बात ल कथस बहिनी, ए बात ला महूं नी जानत रहेंव या। काली बड़े फजर ममा हर महूं ल बताइस हाबे। हाँ। कहत रहिसे, भांची, जब ते छोटे रहेस तब पर्रा बिहाव करेन कहा या। अई पर्रा बिहाव करेन कहा या? हाँ बहिनी। चल ते हमू भांटो ल देखबो। ले चल जाबो या। सुनत हस चंपी? हाँ दीदी। ममा हर कहत रहिस हाबे। हाँ। तोर मौसी करा घला फोन करे हूँ कहिके या। ते कोन जन बहिनी, ओकर गाड़ी आहे कि नी आहे ते कोई का नी दिखत हाबे या। अरे, ले देखे सियान दाई, हमर का भैया के निशान जड़ी सगले वैया, वैया जल्दी आ जाबे कहिके। मोला घरे बुता काम में चेंदरा पर गे, फेर जाके देख लेथों, रास्ता बाट में टूरी मन संग जाई गौकी, फेर ये दे खड़े ते बर तइसे लागथे चिल्ला के देख लेथों। सगा? भाई चंपी, हस का वो? Hello, hello. कति जन कहा नोनी हो? अब्बड़ बेर के आहन फूफू। हई बने करे या। पाँव परत हों या। अई खुशी रह बेटी, खुशी रह या। कइसे अब्बड़ टाइम करे मौसी? का करबे नोनी, लाखड़ी लेवत चलत या, तेकर सेती देरी हो गे आय बर या। ले चल, कहीं नी होय मौसी। चल बहिनी, बैग ला धर या। दे फूफू, बैग ला दे या। ले धर नोनी, सगा मन बर चाय पानी बनाय रही। बनाय रही मौसी। नाश्ता पानी या। हो गे या। बने करे या। सगा? ओए। काकर घर अब्बड़ झगड़ा होत हे? कुकरी साग गुरक गे कहिके? झगड़ा ओकरे चे। अच्छा। अरे भाई, तोला पता हे। हाँ। मड़ई मेला कारोबार हे। हाँ। कहाँ पुरने वाला हे वो? नहीं पुरे। मान लो तो 10 किलो कुकरी मंगाए। हाँ। 5 किलो चखना में निकल गे। चखना में निकल गे। हे नी? झगड़ा ओकरे। अच्छा, अच्छा, अच्छा। अब पूरा बस्ती के झगड़ा हमर घर ले सुनाथे। काबर तुंहर घर टिपरा में हे? टिपरा में हे। ये तो बात वही हे गा। ता सगा? ओए। मड़ई मड़ई करवा हो। हाँ, हाँ, हाँ। ता कहीं कुछु नी ला हो? खुश रह बेटा, खुश रह। खुश रह बाबू। ये लइका कोन हे? ये हे हमर व्यवस्थापक। अच्छा, वो जरूरी हे। वो जरूरी हे। मोर कहे के पहिली लान के सामान ला मड़ा देथे वो। अच्छा, त हाँ। सगा? ओए। ये हाथ वाला हे? हाथे वाला, गोड़ वाला त हमर मिलबे नहीं करे। अच्छा, हमन गोड़ वाला हन गा। हाँ, हाँ, हाँ। पर सुन ना सगा। हाँ। त कइसे तुंहर असोगा में एकर ले छोटे डिस्पोजल नहीं मिले? समझ गेंव सगा। हाँ, हाँ। मैं समझ गेंव। हाँ, हाँ। अरे भाई, एकर ले छोटे घलो मिलथे, हाँ। अउ एकर ले बड़े घलो मिलथे। अच्छा। पर ये एकर हिसाब से मात्रा में बने हे। माने फुल्ली माल हे का? फुल्ली माल हे। ज्यादा दे देहूँ, ज्यादा हो जाही, कम हो, कम हो जाही। अइसे? ते बराबर तोरे बर बना। त ले ढक्कन ला हेर। हमें हेर देथों ढक्कन ला। त दोनों झन बनाओ। नहीं, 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 मोर मम्मी, मैं तो बड़े फजर के फनाए हमें चलत हे मोर। अइसे? हाँ, हाँ, हाँ। अब मोला बताओ सगा। हाँ। मैं आज तक मोर पैसा के मैं पीबे नहीं करों। अच्छा। अउ दूसरा देथे नहीं, हाँ। ते छोड़ों घलो नहीं। नहीं तो होना चाहिए, जरूरी हे। हाँ, हाँ। हाँ। ले बना। का हे? हाँ, हाँ, हाँ। ए हमर डहन नहीं मिले गा। नहीं, ये तो बड़ काम करथे दवा एला के। दवाई काम करथे कथे। हाँ, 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 करथे। रहा ले ले मैं भाई। तो महुरा हुरा पूरा छीत देथों इही ला। हाँ, हाँ, इही ला। हाँ, हाँ, ले, हाँ। कोन कोन लेथो पा ले और भाई। भाई, अइसे, अइसे, हाँ। खैता मत करे कर गा। ले ठीक, मैं लेवत हूँ। ले ना गा, मैं देखतेच हों गा। ए, सगा। हाँ, ले। ए, सगा। बोल ना, मैं सुनत हों गा। ता तुंहर घर नून नहीं हे? नून हा नहीं हे, नमक हे, चलही। नमक ला झन दे। अच्छा। कतरो खाबे, नमक नहीं लगे। हाँ, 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 बात तो सही हे। पर सगा। हाँ। मैं भारी पीने वाला आदमी हूँ। हाँ, हाँ, हाँ। तुंहर डाक हाथ वाला एक डिस्पोजल में मोला हो गे तइसे लागत हे। होबेच करही, मैं तोला बताए हूँ गा जी, पहिली ले करे। हाँ, हाँ। सवाद ला। त मैं कहत रहेंव। हाँ, हाँ। ते एक बोझा जुन्ना पेरा भिड़ाते। अच्छा। कोठा में लेके जठा देते। मोला लेके सुता देते। जइसे मोर नींद परती सगा, हाँ। निकालते माचिस, मार देते। अरे मार दे माचिस, रात भर में कुछ नहीं बाचिस, मुंधेरहा लेके घुरवा में ढकेल देते सगा। अच्छा, मैं कहाँ रहतेंव? घर में। काला घर में रहूं जी? ते थाना कचहरी के चक्कर करवाबे तइसे लगत हे। थाना वाला मन का जानही? हाँ। हम तो भीतरी में खात हन खाना। अच्छा, अच्छा, सही बात हे। नोनी मन आइन? आइस होही, बड़ बेर होगे बलाए। ममा, ओए। ए दे चंपी अउ मौसी आगे हवे गा। आगे? हाँ। हाँ, ले का होइस? पाँव परत हों कका। खुशी रह दाई, खुशी रह, खुशी रह। पाँव परत हों सगा। एके डिस्पोजल मारे हों नोनी। ले बने करे हो। आई, बने बने भैया। बने बने वो नोनी, बने बने। आई, पाँव परत हों गा। खुशी रह बहिनी, खुशी रह। आई, पाँव परत हों सगा। खुश रहो। करे चुप, कोंटा म बइठे रह। एकरे सेती हाथ वाला मोर सहे नहीं, पिया हों त सहों ना। अरे त सहे के लाइक त सहिबे त भाई, क्यों तमाशा करत रहबे? को जनी सगा, कइसे तो ओकर मोट्ठा लुगरा खावा माथा ल परिस, मोर आँखी उघर गे। अच्छा, चल जा, बेटा बइठे रह। हाँ, ले ठीक हे। ए चंपी। हाँ कका। रस्ता में भांची कहीं बात तोला बताइस नहीं? हाँ कका, मोला तो बताइस। बताइस ना? हाँ। मैं ओकरे बर तुँहर डहर बलाए बर भेजे रहेंव। ले बढ़िया करे कका। अबे देख नोनी, सगा मन बड़ लोभाथे, जाबो जाबो कहिके वो। आई, ए सगा मन ला अतिक का जल्दी हे कका? हाँ। ओही चार पहर रात ले रुकतिस, तहन बिने गिन के पहिली वाला बस में चल देतिस गा। कइसे करबे बेटी, सब अपन अपन घर के काम धाम ला अपन अपन जानथे भाई। हाँ कका। अइसे करो, देरी झन लगाओ, जा तो सब मिलजुल के सामान ला जोड़ जंगा डरो। ठीक हे कका, हमन तैयारी करत हन। हाँ, हाँ, जल्दी करो, जल्दी करो। मोरे छूटत हे अंगना दुआर। अपने पति अपने पति चुप मत रो भांची, सुनत हस नोनी, मैं ह तोला ननपन के पाल पोस के बड़े करे रहेंव। महतारी कहस चाहे बाप कहस, मामी कहस चाहे ममा कहस, सबो के मया दुलार ल तोला दे हों नोनी। अउ आज वहू घड़ी आगे, आगे। वहू समय आगे, जेमे हर सियान ला, हर माँ बाप ला अपन औलाद ले जुदा होय बर पड़थे नोनी। पड़थे गा। भांची, परिवार में कई प्रकार के उतार चढ़ाव आथे। आथे। ओला बिल्कुल लेके झन चलबे। नहीं चलबे। कतरो बड़े विपत्ति आय परिवार में, बिना अपन सास ससुर के आज्ञा, बिना अपन पति के आज्ञा, वो डेहरी ल मत लांघबे नोनी। ये गरीब ममा के लाज रख लेबे। हाँ, हाँ, हाँ। बचपन से लेकर आज तक मैं अपन माता पिता के मुख ला नहीं देखे हूँ ममा। नहीं देखे रे दाई, नहीं देखे रे। तैं मोर माँ, तैं मोर बाप बन के पाले ममा। हाँ भांची, हाँ, हाँ, हाँ। आज तैं मोला ये डेहरी ले उतार दे ममा। कइसे करबे नोनी? ये तो संसार के नियम हे, विधाता के नियम हे, जेमे हम सब ला चले बर पड़थे नोनी। ले चुप मत रो। ये सगा। हाँ सगा। ये सगा, ये लइका के बिदा ल करो, जादा झन दंदराव सगा। कइसे करूँ सगा? बस होथे अच्छा तैयारी हे। हाँ। ए चंपी। हाँ कका। भांची ला तुमन वो बस स्टैंड तक के छोड़ के आ जाहू नोनी। हाँ कका। हाँ, हाँ, ले चुप दाई, चुप, चुप। ए सगा। ओए। अब लेव सगा। हाँ। अपन धन ला संभालो। हाँ, हाँ। अउ देखो सगा। हाँ। लइका भी कहीं कहीं बुता नहीं सीखे। हाँ। ओला चलहू चलहू त बनही भाई। कइसे करबे साहेब? हाँ। सीखे नहीं रहा है। हाँ, हाँ, ते हाँ। सिखोल लागथे दा। लेव तो साँझ झन करो। साहेब बंदगी साहेब। ए भांचा। हाँ ममा। चल दादा, चल, चल। होगे बिदा। होगे, चलो। ले चल। ए चंपी। हाँ भाटो। एती आ तो। काय बता तो? देख ले, सांझ हो जात हे। हाँ। आज तुमन दू झन हो। हाँ। जात समय डर रहू। त मैं कहा तो तुमन घर चल दो ना। नहीं भाटो, हम जाबो तोर सन। अरे भाई, हमर सन जा का करबे तिहां? वाह, दू चार दिन रह के नहीं आबो भाटो। ये भांचा, ये जहूं कथे जान दे। चलही 3 दिन ले रोजगार गारंटी तो नींद पड़ जाही। ए चंपी। हाँ? गुस्सा झन कर, जब दू दिन घुमाए बर आहूं ना, तब तोला साथ में लेके चल दूं। अइसे? हाँ। त ओसन में भाटो, हमला संग छुटौनी पैसा दे। अरे, ए का तोर संग छुटौनी हे? ये तो नियम के बात हे का भाटो। अइसे का? दा? चल भाई, हम वाले का नियम में रबो। रबो। ये रख 10 रुपया। भाटो। हाँ? ये 10 रुपया का करूँ मैं? अरे भाई, के बहिनी होथो तुमन हा? हमन पांच बहिनी होथन भाटो। पांच बहिनी होथो तुमन हा? हाँ। 2-2 रुपया बांट लेना। या दे, उहल जाहू वो दुकान में, ओकर लू चॉकलेट, पांचों बहिनी खटखटान में बैठ के चुचरहू। क्या तेल लग रहा है बड़वा, कहा था? हे चंपी। हाँ? अभी करारी पैसा धर के आहूं, जब दोबारा आहूं ना, तो लेके चला 200 गन्ना नोट दे के जाहूं। अइसे? हाँ। भाटो, एक ठन बात कहूँ, गुस्सा तो नहीं करबे का? अरे भाई, मैं तोर जीजा, तैं मोर सारी, एमे गुस्सा करे वाला का बात हे? मैं जब ले तोला देखेंव नी भाटो, भारी सुंदर दिखथस गा। अरे। एक ठन बात अउ कहूँ भाटो? अरे जल्दी बोल, बस आने वाला हे। मनमोहना। अरे। मनमोहना भाटो गा। मनमोहना भाटो गा। मनमोहना भाटो गा, मया मा बांध डारे। बाली उमर हवे, सारी जड़ा के हवे जवानी। अभी सब ससुराल के मत कर, नहीं तो हो जाबे। हाँ, बाली उमर हवे, सारी जड़ा के हवे जवानी। अभी सब ससुराल के मत कर, नहीं तो हो जाबे। हाय, हाय, हाय। मनमोहना भाटो। मनमोहना भाटो, मया मा बांध डारे ना। मनमोहना भाटो, मया मा बांध डारे ना। मया मा, मया मा बांध डारे ना, मया मा बांध डारे ना। मनमोहना भाटो, मया मा बांध डारे ना। ए सारी। मनमोहना भाटो, मया मा बांध डारे ना। हाय, हाय, आँखी कन अंधियार पर गे दादा। अउ ये? का ए? ते रहा ना? का हो गे? ना मैं तोला नहीं जानों, हाँ? ना ते मोला नहीं जाना। आई? अब्बड़ जोर से डेनिया हस, हाँ? लटे पटे बाँचन हम, हाँ? ये दई, त ते मोला तिगे ले नहीं चिन्हे या? ते कोन हस या? मैं तो टूरी के मौसी हँव या। हाँ, त रे बैरन। त पहिली नहीं बताते? आई, मैं तो चिन्हे से की कब बड़ी रात रहे हँव या? मैं नहीं जानत रहेंव समधिन। हाँ। त सुन ना समधिन, हाँ, या। मैं पहिली तुँहर गाँव आ रहे हँव। हाँ, ओ। त ए दे नोनी सही रहे। ये दे गोड़ी बैठे ततकी जड़े हो गौकी मासी। त तुहर पारा भर के मन। हाँ। ओ चुचरी कहाथे हे। कब जमाना के बात लाजली धर के रखी थी का? कहानी का चुचरी कहिके। खुदे नहीं दई। हाँ, हाँ। का समधी? हाँ। ते हमर घर टुरी देखे ला रिसिया। हाँ। त ये दे गुडू बैठे ततकी जड़े हा। हाँ। त तोला पागी पटका संभाले की हो सवासी रहा। हाँ यार। त बोचकू कहा ती हरस का या? उही हरों समधीन, उही हरों। अरे, त बड़ करिया दिखत हे, आपका लगा था बड़ सुंदर दिखत हे। वाह, हम तोहे लगथन। का लगथस या? Fair handsome. ते अब्बड़ सुंदर दिखथस गौकिया। पर सुन ना समधीन। हाँ। मैं मोर दुख ला काकर के गोठियाव के एक बार दिन के सोचों या। हाँ या। या सोगम ते संघर गेस। हाँ। त मोर दुख ला गोठिया लेते कथों समधीन। लेन बताते हैं, मैं सुनत हों गौकी। कैसे त नहीं? हाँ या। हमर गाँव में, हाँ, मोर ले छोटे छोटे के बिहाव होगे समधीन। ये तो बनेच के बात हे। मोर आज ले होबे नहीं करिस या। आज ले तोर बिहाव नहीं होय हे? नहीं होय हे। काबर ते? काला गोठियाबे? हाँ। हमर का दादा किस नहीं? हाँ। त हमन तीन दिन ले टूरी देखे ल गेन। आई। जिकर गाँव जान। हाँ। टूरी मन मोला एक घाव देखे। आई। वो भीतरी में निकलबे नहीं करी। वो मैं चाय बनाती से तेकर से नहीं से गौकी माँ। जुआल चाहल बनाही। सक्का नहीं से दुकान गिरी। ओसन बात न समधीन। हाँ। तन तीन दिन में मैं समझ गेंव। कैसे? ये दुनिया में। हाँ। अरे मोर ले खूबसूरत कोई नहीं त कहाँ निकलही। ले देखे भौजी। तैसे कथों? कैसे? तना, ए सोगम ते मैं संघरे हैं। हाँ या। त दोनों झन नीचे भौरा जथे ना। कैसे तोला कुछ नहीं लाज नहीं लागे कथों गौकी मासिया? हाय? कैसे तोला कुछ नहीं लाज नहीं लागे कथों गौकी? ओकर लाज लागही। अरे भाई, ते मोर समधी ना, हाय। अब मैं तोर समधी हूँ यहाँ। हाय, मार बहा भर चुरी पहले हो, अउ रट रट ले मांगला भरे, तब तोला नहीं दिखे आनी बानी कथस या? त कस या? हाँ? वो तोर बिहाव हो गया? ई मोर बिहाव हो गया, त तो मांगला भरे हो कया? जर जा मोर आँखी पल पल म भुंजा जा समधी। देखे ला या? अब मैं का कहत हूँ? हाँ? हमर समधिन बजरंग बली के उपास रहिस होही। का बताओ? मार माथा म बंधन ला लगा हे कहा। वइसन बात नो या। हाँ। मोर बिहाव होगे त मैं मांगला भरे हों गौकिया। तोर बिहाव होगे? त मैं उस समय डिस्टर्ब नहीं करों भाई। ये दे बात ह बने दे, ये दे। हाँ, हाँ। त सुन ना, हाँ? चल हमर गाँव चलबो। तुंहर गाँव जाबो? हाँ। त हमला का में लेगबे दे, ये मेर तो एको ठी गाड़ी मोटर नहीं दिखे त। चिंता मत कर। हाँ? ओमन जाही बस में। हाँ? ते मैं जाबो टिप्पर में। टिप्पर, टिप्पर मार कर। अरे बन पाछू में रेती जुरा से जोराए रबो। हाँ? लेगी कोठार में भर्रस ले उला दी। सब बात ह बन जई समधी, फेर अइसे करते कहत रहे हाबो, हाँ? कैसे? ये देख, कति जन के हर कति जन के कात कनिक रोटी पीठा बाचे तेल खा लेते, तहन जात रहते कथे, हाँ? समधीन, हाँ? खाना पीना के बारे में चिंता मत कर, काबर? हाँ भैया। जैसे हम यहाँ पहुँचेन, हाँ? यहाँ सगा मन ऐसे व्यवस्था करिस, हाँ भैया। तो खाना पीना फुल। फुल होगे ना? हाँ। फेर एक ठी बात कहत हों, रिझन करू ना। काहे समधीन? हंस गोठिया लिया, हाँ ना नैन मिला लिया। हंस गोठिया लिया, हाँ ना नैन मिला लिया। आई सगा समधी, हाँ ना मजा उड़ा लिया। ये सगा समधी, आजा मजा उड़ा लेना। हंस गोठिया लिया, आजा नैन लड़ा लेना। हंस गोठिया लिया, आजा नैन लड़ा लेना। ये सगा समधी, आजा मजा उड़ा लेना। ये सगा समधी, आजा मजा उड़ा लेना। पहाड़ ले चल, वो वहाँ का तरिया टोंक में रहबो। हाँ, बस। जल्दी आ, आ समधीन। हाँ, ये कोलकी, कोलकी जाबो, चल, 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 चल। जल्दी आ। फाड़ देगा, फूट देगा, बस आवत हे, चलो गा। जल्दी आ। ये दाई। वहाँ दे। ए बिलाई। वहाँ दे। तहाँ दातत। सगा मन ला बच्चा खा जात हो बेटा। आय? सगा मन ला बच्चा खाए ला रे। त थड़त हो तो आहा डाने, तै तोलती डान मरे धपाल जाथत। बेटा, यहू डाले रस्ता गिरे, तै सगा मन ला अइसे घुमात घुमात लेगत रहे हो रे। त वो मड़ई दुमा ले जात तू। मड़ई घुमा नहीं रे, मड़ई का सड़क नहीं निकले रे, तिही में लेगत रहे बेटा। वो आदे तो नहीं हूँ। कोन आ रे? विया। पाछू के ल कथस रे? हाँ? ये सगा रे, तोर दीदी लेला हे ते मन तारे। सगा? तारे। त तैते वा मली मतान तन दिखते हो। खुद के हम ठिकाना नहीं हे, मोला मरी मसान कथे। कहूँ मैं मसान रथेंव रे, तो ददा ल पहिली चपकथेंव, तोर दाई ल पानी बुधार के लेवा के लेग जाथेंव। ये समधीन? हाँ या। ये कोन हे? ये हाँ, ये हाँ मोर टूरा लइका हे गौकी समधी। टूरा हे? का? ना टूरी सही दिखे, ना टूरा सही दिखे, त एकर ददा अइसने हावे का कुसवा? वइसा नहीं हे यार। का? ये टूरा के रे ते बने सोच मैं घर में रबे रे की के? हाँ। कहाँ कहाँ ले दा का हे मड़ई हाट में मार खात आत होई तइसे लागत गौकी देख एकर मुँह काला कइसे दिखत हे। नहीं। काय? मैं थेप तीत ला पोतात ले हूँ। दई वो टूरा के ना लेक में हला खान हो जात हूँ गौकिया। बने रे मोदी के बात ला धरे बेटा, गाँव भर के सेप्टिक ला पोत पे सुने। त सुन न समधी। काय? दुनियादारी छोड़। हाँ। ये कौहाकन ला कहाँ लेगबो हमर सन में? त या? तेकर ले अइसे कर। हाँ। सुन ना। हाँ। तहूँ मत जा। ले न तो बता। अइसे कर ना। हाँ, ले बता। आना हे। ले ना तो बता तो। अभिन मैं नहीं। हाँ। अभिन मैं नहीं। कइसे होगे त? ए, कोई नहीं हे। हाँ। तहन मैं अइसे कहत रहेंव। कइसे, ले बता या? जाए बर तो जात हँव, फेर अइसे कहत रहेंव। कइसे? ए, तोर मोबाइल नंबर ला दे ना। दादा। ते वइसने मार खाबे तइसे लागत। नहीं जाने। कइसे आ? नंबर ला दे। हाँ? तहन मैं 12:30 बजे रात के ऊपर मिस कॉल मारहूँ। आई। ते लगाबे फोन। हाँ। कथरी ल ओल लेबे। हाँ। दीदी, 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 दीदी। अइसे गोठियाबे। हाँ। तोर का कही, "कोन हे वो?" अइसे कही नहीं। हाँ। कोई नहीं, भैया हे, भैया कहि देबे। अइसे का ना। सब बात हे, बने सब्जी पेरे से कहत रहेंव। कइसे? तोहर घर काकरो कर मोबाइल होही तेला दे दे, नंबर ला कहत रहेंव गौकिया। काकरो कर के ला? हाँ? तुँहर घर काकरो कर नहीं होही मोबाइल या? हाँ, हमर दीदी कर हे। हाबे ना? दीदी कर हे। ले त बता या, ओकरे नंबर ला। चल, लिख, लिख, लिख। हाँ, ले बता। हाँ, 9981 हाँ। 921026। आई। इही नंबर में लगा दे। ना, मैं सुरता करके लगाहूँ गौकिया, गारंटी जा रहा हूँ, तीर डाल नहीं मान। ले, ठीक हे। चल ना बेटा, घर जाबो रे। आ? घर जाबो कथों रे। दादा बो। दारी। दाई। हाँ। मैं तन तदा त दोतिया उतात लो। सगा सन गोठियाबे बेटा। हाँ। ले जल्दी गोठियाबे, टूरी मन करा लात हों ना। ए तदा। अरे नहो रे। ए तदा ते। नहो केहेंव। आज ले नी चिन्हे हों बे, मुहिल कथस। लइका तो लइसा नी कहत या। त कइसे कथे? ये सगा कहत हे बे। आ मैं ददा कथे। ना बड़ा। तदा ता तो तंते तंते फुनते भला। अच्छा, काय बाबू, काय, काय? तू न तदा। काय? ते तई ते। कइसे? मोर दाई त ताला उतियाती पोतियाती तात रहे। मैं मर गेंव ददा, ये रोगहा के मुंह कान ठिकाना नहीं, नहीं हे रे। दिमाग ह ठिकाना में हे। ये कहीं नहीं जाने कथों, सबो ल जान डारिस। मैं ओइसा नहीं केहेंव बाबू। त? मैं केहेंव, समधिन, हमर डहा बियासी करथन, तुमन कोप्पर मारथो का कहिके पूछत रहेंव। त मैं तोला पूछथों, हाँ। अभी हमर ममा धरते सबो धान लुआ गे। हाँ। गर्मी फसल बोआ दे, त नरई ल बियाती। अरे, अभी के नहीं केहेंव बेटा, सावन के केहेंव मेरे बाप, सावन के ला। पहिली तेला? पहिली के केहेंव। त तू न तदा? काय? तू तरबे? हे! रोगहा के हफ्ता होगे ले हे चुचरा तेल मोला चुचरबे कथे। त एक धाम में तू तरू तान ते तू तरबे। नहीं लागे बाबू, ते चुचर। काबर? हाँ। ये पिपरमेंट में ना दांत सरथे बाबू, दांत। ओकरे थती ते दादा मोर दांत तरिया हे। रे! सबो सरो डारे अउ देखत हे। त सुन दादा। काय? तुमन दा तो दा। हव गा। त दे ना दा। काला गा? आई दा। काला? दे ना दा। काला गा? देन पापा पैसा। दाला ले माला देता। कोन कोन का बुलाए रे? हाँ। घर में रह, धर में, धर में तल तान मऊ बता। कइसे करबे? घर में जाऊ तारे। ते तई थे। हाँ? ते तई थे माइक वाला नंबर मांगे। सोच बात घर जा नहीं देखबे, कुकुर बिलाई हवा खिर रे। रन्ना दाई दाबो वो। जाबो रे। तुतुर मन कुदाथे। कुकुर मन कुदाथे, तोर थोथना देख के कुदाथे रेमटा का। मर के मोर दाई देता हो। इहिल कथे, अरे बर न बिहाव, छट्ठी बर धान कुटे। देन पापा पैसा कथे। नी होय बिहाव त मत होय, कभू घलो झन होय। काबर? कम से कम एक बच्चा के बाप तो बन। हाँ, लइका कहि दी ते कहि दी त अपनो का सने पूरो नी पूरो थे का बड़ा मारा हा। जात हस समधी? जात हस समधी, टाटा समधी। समधी, बाय बाय। बाय बाय। See you. वो इतना भरा ढालेगा किया? ए चंपी। हाँ, भाटो। देख ना, बहुत ज्यादा सांझ हो जात हे। हाँ। तुमन घर चल दो ना। ठीक हे भाटो, हमन जाए बर जात हन। फेर ना दीदी ला दू चार दिन बाद घुमाए ला लाबी। अरे बिल्कुल लहूँ। जा तो भाटो, टाटा। टाटा चंपी। बाय बाय भाटो। होते हंस गोठिया लेना, थोड़की नैन मिला लेना। ए बाबा, तोर बाँचे छियार। त तुहर उरक दियार। ले चलो। चल, चल, चल। रहा तो। काय? ओ महारानी कोन बुलाही? त तें नी बलास जी। तोला काबर धर के लाहूं? आदमी नवा नवा म गोठियाए बर मरथे, हाथे शरम लागा, देख ले। ओला बुलाबे त नी बुलास। ले ठीक हे। ये बहू। काय ममा? तुमन हमर पाछू पाछू आहू। हाँ। ले चलो, चलो। आई काय भाई, काय रे? पानी, पानी। आई बेटा बहू घर में आके। निकाल, निकाल, निकाल टोकरी। आई ये ले बेटी, पानी, हाथ पाँव धो ले वो। पाँव परत हों दाई। आई खुशी रह बेटी, ले चल भीतरी रहा या। ये ले दाई हो, हमर घर नवा बहू आए महतारी हो, बहू चिन्हे बर आहू दाई हो, तुहर बर चाहा पानी नाश्ता सबके व्यवस्था रखहूं महतारी हो। आहू दाई हो, आहू, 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 तहू मन आहू दादा हो, तुहरो बर व्यवस्था रही मोर बाप हो, बहू चिन्हे बर आहू दादा हो, बहू चिन्हे। आई ये डोकरा, आई 5 मिनट तक चुपचाप रहते वो, घर में नवा नवा बहू बासी ना हे। से मैं तोला ये पूछों, अरे दादा, कूदत कूदत जिनगी भर कूद डारे, घर में नवा बहू आहे, त चुपचाप तोला निच्चट झकझकहा बइला सही करथस। अई चल बेटी, तोर ससुर के पाँव पर लेबे वो। पाँव परत हूँ बाबू। खुशी रह दाई, खुशी रह मइके, खुशी रह। वाह, कइसे? ते पंचामड़ी खात हस? शुभ काम के बेर बाधा हे बिहा। डोकरा नहीं तो। ये रे, काहे के? बाबूजी। ओए। बहुत अच्छा काम करे हो बाबूजी। वाह, का पूछ रहा है बेटा? मैं एकदम मस्त काम करेंव, बढ़िया काम करेंव, अच्छा काम करेंव। अरे का अच्छा काम करे बाबूजी? तैं तो मोर पूरा जिंदगी ला बर्बाद करके रख दे। का होगे दादा? ये के दारी ल पथरा कचारे कस गोठियाथस गा? वाह बाबूजी वाह, अइसे कहाथस जइसे तोला कुछ मालूम ही नहीं है। बताबे तभे जानहूं बेटा। अरे जे लड़की से मोर शादी करवा दे बाबूजी, वो लड़की कनवी है बाबूजी। नहीं बेटा, ते काकरो बात में बिल्कुल मत आ सूरज। ईमान से बेटा, ये दुनिया में लड़ाने जुझाने वाला, बिगाड़ने वाला बिकट मिलही बेटा। बनाने वाले बिरले कोई होथे गा। बहू ल मैं देख के मांगे हंव बेटा, मोर बहू जइसे सुघर तो गांव भर में काकरो बहू नहीं हे गा। अच्छा, मतलब कि मैं झूठ बोलत हंव? अरे, ओए। एती आ रे, एती आ रे। काय? हमन बहू ल देखे ल गे रहेन, तोर संग गे रहेन यार। गे रहेन। हमर बहू कतेक सुघर हे, लेके बता रे, बता। कोन कथे, कोन कथे? मोर दाई ददा हो, जइसे हम गेन, जिही सटका धरेन ते कथे सगा हो, बड़ दूरिहा ले आए हो, थोड़ा बहुत ले ले, एमे बारंबार समझाएंव भांटो, जादा मत ले, अतरी मतरी ले ले। ये जी छुट्टा सोचना समझना, ये का ढील बजा दिस, बहू ल देखे नहीं हे, थोथना के भारी हे। एला मैं चित्ता उठाएंव, सीता पत्ता सुंघाएंव, हल्का से महूं जमाएंव। ते जान तोर काम जाने, तोर घर तोर दुवार, मैं चले करारे करारे। ए माँ। काय सूरज? सुन न माँ। हाँ बेटा। बाबूजी का काम करे हे तेला जानत हस माँ? अई का काम करे बेटा? अरे जे लड़की से मोर शादी करवाए ना माँ, वो लड़की कनवी हे माँ। कनवी हे? अति सुंदर मोर हीरा बरोबर बेटा बा। कहाँ ले वो कनवी ल मांग के आए होही? आई ये डोकरा, ये ला तो। अति सुंदर मोर हीरा बरोबर बेटा बा। दुनिया में तोला बहू नहीं मिलिस, कनवी च ला मांग के आए हस। डोकरी, ते समझे के प्रयास कर वो। ईमान से डोकरी, लइका ला कोई ना कोई जरूर भड़काए हे तइसे लागथे। ओला समझा डोकरी, बहू ल मैं देख के मांगे हंव वो। मोर बहू जइसन सुघर तो गांव भर में काकरो बहू नहीं हे डोकरी। आई लइका ल का समझाओ वो, लइका कोई दूध पिया बच्चा न हे। मोर एक ठन बेटा डोकरा, कोई गलत बात ला निकालत होही वो। मार मुड़ी बाल पागल बात के करे, नाक ला ऊंच करके करे, कभी छतोल मिली होही वो। हे भगवान, एक बात नहीं सुने दादा। ए माँ। काय सूरज? बाबूजी से बात करना बेकार हे माँ। सुन माँ, अगर ये कनवी लड़की ला तुमन बहू मानना चाहो ना, तो बेशक मान सकथो माँ, लेकिन ये घर में अगर ये कनवी लड़की रही ना, तो भगवान कसम माँ, ये घर ला छोड़ के मैं अभी जात हूँ। ले जा, कहाँ जात हस देखथों मैं, हाँ? ए मामा, हाँ। ये घर में तोर जतना औकात हे ना, उतना बात करे कर, समझे? भगवान कसम मोर दाई ददा हो, ये कहूँ मोर लइका रतिस, मैं तीन तमाचा देतेंव अभी। ए माँ। काय सूरज? मैं कुछ नहीं जानूँ माँ। हाँ ये बेटा। घर में ना कनवी लड़की रहना मोला बिल्कुल पसंद नहीं हे। चाहे मार पीट कुछ भी कर, लेकिन ये घर से बाहर निकाल माँ। अभी तो देखा था सूरज, अभी मैं एकर बारह बजात हूँ बेटा। आई ये बहुत सुनथस वो। कस वो, मैं तोला पूछथों, सरी दुवार भर कचरा ह परे हे, दार चाउर ह परे हे, तोर आँखी दिखथे कि नहीं दिखे? तुमन कइसे गोठियाथो सियान? धीरे धीरे करके ते कठन बुता ल करत हंव दाई, फेर तुमन काबर अइसने खांव खांव करथो सियान? तोर आँखी दिखतिस रे दुखाई, दार चाउर ह दुवार में परे नहीं रहतिस, कचरा परे नहीं रहतिस, ते मोर घर के लइक नहीं हस रे दुखाई, चल ते मोर घर ले निकल जा, दुनिया तोर बर बने, तोर सत्यानाश हो जा। ए माँ, काय सूरज? का बोलथे ये हा? ये घर ले नहीं निकलो कथे बेटा। अइसे माँ? हाँ, सूरज। मैं अंदर जा, मैं बात करथों एकर से। ठीक है बेटा। हाँ, अइसे प्रेम से निपटाओ ना भाई। तो रो, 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 रो करथो। देख भाई, प्यार से समझात हूँ, समझ जाबे तो ठीक है। जइसे घर में संदूक पेटी पकड़ के आस ना, वो संदूक पेटी पकड़, अब ये घर ला छोड़ के बाहर निकल। तहीं गोसैया, तहीं पोसैया, तहीं ह जी के आधार। मर जा, पर ये घर में तो सकल। बड़े भी है। क्या चीज है बाबूजी? ये सब चीज तोर सेती होत हे घर में। नहीं स्वामी, मैं तुंहर से हाथ जोड़त हों मालिक। पैर पड़त हों जोड़ी। तुमन मोला ये घर दुआर ले मत निकालो मालिक। ये घर दुआर ला छोड़ के मैं का करंव, डेहरी में जाहूं स्वामी। अरे कहीं भी जा, पर ये घर में तो सकल दोबारा नइ आना चाहिए मोला। अगर दोबारा नजर आइस ना, तो भगवान कसम, तोला जिंदा खा दूं। जे दिन देह नदी बिना वारी, तैसे अनाथ पुरुष बिन नारी। भाटो, जा भाटो, ये लइका ल ओकर मइके पहुंचा दे। अगर ये घर में रही, एकर प्राण नइ बांचे भाटो, जा पहुंचा दे। उठ जा दाई, उठ जा। मैं गजब खुश रहेंव दाई। मोर घर में बहू नहीं बेटी आथे अइसे करके। आथे कहिके। पर सब मोर सोचे सपना अधूरा रहिगे दाई। अधूरा रहिगे। पर कथे न बेटी, जौहर परखे जौहरी, साधु परखे बात, जो जन परखे साधु को, ताके मति अगाध। बेटी, ये पापी मन तोर पहचान कर नहीं सकिन दाई। तोला परख नहीं सकिन बेटी। पर आज तोर दुख ल देखथों, मोला सही नहीं जात हे महतारी। हाँ, हाँ। ये घर में रबे, ये मन मार मार के तोर प्राण ल ले डारही। एकर ले जा दाई, तोर मइके परिवार के सहारा ले ले। जा। ये पापी मन कर मत रह। जा दाई, जा। खुश रह दाई, गाड़ी चलत रथे, बैठ के चल देबे। दाई। मैं समधी कर का मुंह लेके जाहूं? ए दुश्मन मन के मुंह ल मत देख, जा दाई, बस ल नइ अमराबे, 10 चकिया म चल देबे, जा दाई। ए माँ। काय सूरज? सुन न माँ। हाँ बेटा। मोर बैग ला जल्दी रेडी कर दे माँ, मैं जाहूं अपन ड्यूटी माँ। ते कइसे गोठियाथस सूरज? तोला तो आए दुए दिन होहे बेटा। 2 दिन के छुट्टी लेके आए रहेंव माँ, वो छुट्टी खतम होगे माँ, त घर में रुक के का करहूं मैं माँ? ठीक हे बेटा, तोर बाबूजी ले एक बार पूछ लेथों सूरज। हर बात ला बाबूजी ले पूछथस माँ, कभू अपन होके तो फैसला ले कर। आखिर घर के सियान हरे बेटा। वाह, तुंहर घर में सियान के धकाधक चलत हे। डोकरा। हाय डोकरी। सूरज अपन ड्यूटी डाहर जाहूं कहाथे सियान। ते कइसे गोठियाथस डोकरी? अरे लइका कहीं करे, एक ठो ना हमर हाड़ी के सीथा बरोबर हे वो। हाँ। लइका अभी गुस्सा गुस्सा में हे। हाँ। एके झन ड्यूटी डहा जाही कथस, मोर मन नी माढ़त हे। मत भेज। एक काम कर ना। आई काय डोकरा? ओ लइका गुस्सा के शांत होत ले 8-15 दिन बर संग संग में बोचकुल भेज देबो। ठीक हे डोकरा, अभी मैं सूरज ला मना। मना, एके झन बिल्कुल मत भेज। सूरज। हाँ माँ। सुनत हस बेटा? का होगे माँ? तोर मामा कोनो डहर आए गे नहीं हे बेटा, तेकर सेती 2-4 दिन बर तोर संग में लेग जाते का सूरज। मैं तोला पूछथों माँ, एला मोर साथ में लेके का मैं जगह जगह अपन तमाशा लगाहूं माँ? हाँ, तेह जाते भार मोर बर प्लास्टिक के डमरू ले देबे, मैं सदर सदर में से डम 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 करत रहूं। कुछ मन सुखर, हम तो नहीं छन। आई ले जा बेटा, 2-4 दिन रही तर वापस भेज देबे सूरज। ठीक हे माँ, तैं कहाथस, लेके चल दूहूं ओला मैं। हाँ, एक काम कर माँ, मोर बैग में ना ओकरो दू जोड़ी कपड़ा पैक कर दे माँ। ठीक हे सूरज, अभी मैं जोरत हों बेटा। बोचकू। ओए। ये ले भाई, ये बैग में तोरो बर दू जोड़ी पैंट शर्ट जोर दे हों। हाँ दीदी। शहर के कारबार हे बोचकू। हाँ। अब्बड़ रस्ता जाबे, अब्बड़ रस्ता आबे गा। हाँ। काकरो से लई लिगरी मत लागबे भाई। ठीक हे बहिनी। ले जाव गा। चल भांचा, चल, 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 चल। चल ममा। चल। जा तो बेटा। अउ तोर कुछ बाचे हे का? ये भांचा, ओ बड़वा कुकुर अउ तोर ददा म अंतर नहीं हे। हमन जात हन त आड़ काटथस, जा पी खा सुत। लइका मन जात हे त आड़ काट, चलो ना। ये मामा, हाँ, हाँ। ये देखिए यार, हमर भिलाई शहर ला। अच्छा, या तोर भिलाई में बड़े बड़े लट्टू जाथे भांचा। ए मामा, हाँ। एला लट्टू नहीं कहे गा। तब का कथे? एला बोलथे मोर करा लाइट। बढ़िया बेटा। अउ आ देख। आहा, रोड के पोंगा। जिहां ले धुआं निकलत हे। हाँ, हाँ, हाँ। मैं उहिंचे ड्यूटी करथों यार। अरे दादा रे, वो पोंगा के तरी में? तरी में। वहाँ जो ऑफिस है ना, हाँ। वहाँ बैठथों मैं यार। अइसे? अब वहाँ सुना के जाबे ना, हाँ। त क्वार्टर हे। ए भांचा, ठीक हे, खड़े रह, मैं आत हों दुकान ले, उहाँ लाहूं दू ठन डिस्पोजल, आधा आधा बनाबे, फेर चलबो। काला जी? क्वार्टर ला। ए मामा, हैं? मैं वो क्वार्टर के बात नहीं करत हों यार। का कहते हैं? जो कंपनी तरफ से मोला घर मिले ना, हाँ। मैं ओकर बात करत हों। वाह, उहू ल ओसनेच कथे? ओसनेच कथे। अच्छा, ले। अउ तैं मामा वो क्वार्टर के बात करत हस यार। ए मामा, हाँ। ये हमर क्वार्टरिया। भारी जोरदार हे दादा। जोरदार हे ना? हाँ, हाँ। सुन ममा। हाँ। ते पहली बार शहर में आस यार। हाँ। तोला मैं साफ साफ समझा देता हूँ। हाँ, हाँ। यहाँ ना हमला किसी से कोई मतलब नहीं यार। मैं काकरो से बात तक नहीं करों रे दादा। अपन रद्दा जाना है। हाँ। अपन रद्दा आना है। ठीक। काबर कि हाँ। मैं चल दूँ ड्यूटी। हाँ। घर में तोला रहना है यार। हाँ, भांचा। अउ सुन ममा। हाँ। घर में रह रह तोला असकट लाग जाही ना। हाँ। तो देख। हाँ। वो दे मंदिर। वही दे? हाँ, हाँ, हाँ। वहाँ जो रोड गे ना, वो जाथे सीधा बगीचा। अइसे? असकट लगही, हाँ, हाँ। तो घूमे बर चल देबे यार। ठीक है दादा। अउ सुन ममा, हाँ, हाँ। घर के अंदर रखाय फ्रिज, हाँ। अउ ओमे रखाय सब्जी। अच्छा। अपन हिसाब से बना के खा लेबे जी। हाँ भांचा। ठीक है ममा? हाँ, हाँ। ते घर में आराम कर। अच्छा। मैं जात हूँ अपन ड्यूटी यार। अइसे? चलो मोर दाई ददा हो, ये मोर भांचा कथे, ममा ते रांध खा अउ आराम कर कथे, त मैं रांधों खाओं नहीं, पहली बगीचा घूम जात हूँ। चलो चलना चाहिए रे दादा। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।